अंगानि पूजयामि। ओम गजाननाय नमः। ओम गणाध्यक्षाय नमः। ओम विघ्नराजाय नमः। ओम विनायकाय नमः। ओम ओंकाराय नमः। ओम त्रिमुखाय नमः। ओम प्रमुखाय नमः। ओम सुमुखाय नमः। ओम कृतनेय नमः। ओम सुगणदेय नमः। ओम सुरारिघ्नाय नमः। ओम महागणाय नमः। ओम महाबलाय नमः। ओम हेरंभाय नमः। ओम लंबजठराय नमः। ओम अश्वग्रीवाय नमः। ओम प्रथमाय नमः। ओम प्रज्ञाय नमः। ओम प्रमोदाय नमः। ओम मोदकप्रियाय नमः। ओम विघ्नकर्ते नमः। ओम विघ्नहन्त्रे नमः। ओम विश्वनेत्रे नमः। ओम विराट्पतये नमः। ओम श्रीपतये नमः। ओम वाक्पतये नमः। ओम शृंगारिणे नमः। ओम अच्युतवत्सलाय नमः। ओम शिवप्रियाय नमः। ओम शीघ्रकारिणे नमः। ओम शाश्वताय नमः। ओम बलान्विताय नमः। ओम भगवद्गीताय नमः। ओम भक्तनदये नमः। ओम भावगम्याय नमः। ओम भावात्मताय नमः। ओम अग्रगामिने नमः। ओम मंत्रगते नमः। ओम चामिकार प्रभाय नमः। ओम सराय नमः। ओम सर्वोपासाय नमः। ओम सर्वगत्ते नमः। ओम सर्वनेत्रे नमः। ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः। ओम सर्वसिद्धये नमः। ओम पंचास्ताय नमः। ओम पार्वतीनंदाय नमः। ओम प्रभवे नमः। ओम कुमारगुरुवे नमः। ओम कुंजरासुरभंजनाय नमः। ओम कांतिमते नमः। ओम कृत्तिमते नमः। ओम कामिने नमः। ओम कवित्तबलप्रियाय नमः। ओम ब्रह्मचारिणे नमः। ओम ब्रह्मरूपिणे नमः। ओम महोदराय नमः। ओम महोत्कटाय नमः। ओम महावीराय नमः। ओम मंत्रिणे नमः। ओम मंगलस्वराय नमः। ओम प्रमदाय नमः। ओम जयस्ये नमः। ओम यक्षकिन्नरसेविताय नमः। ओम गंगासुताय नमः। ओम गणाधीशाय नमः। ओम गंभीरनिनदाय नमः। ओम वटवे नमः। ओम ज्योतिष्ये नमः। ओम आक्रांतपशुद्भवे नमः। ओम अविष्टवरदाय नमः। ओम मंगलप्रदाय नमः। ओम व्यक्तरूपाय। ओम शगे नमः। ओम साराय नमः। ओम सारसमृद्धये नमः। ओम महेशाय नमः। ओम शतंगाय नमः। ओम मणिकिंकिनी मेघलाय नमः। ओम समस्त देवता मूर्तये नमः। ओम सहिष्णुवे नमः। ओम ब्रह्म विद्यारितानुभवे नमः। ओम विष्णुवे नमः। ओम विष्णुप्रियाय नमः। ओम भक्तदेविताय नमः। ओम जेतमन्मधाय नमः। ओम ऐश्वर्यकारणाय नमः। ओम शरुद्धाय नमः। ओम विश्वाग्रसे नमः। ओम विश्वारक्ष विधानकृते नमः। ओम कल्याणगुरवे नमः। ओम उन्मत्तवेशाय नमः। ओम परजायने नमः। ओम समस्तदेवराय नमः। ओम सर्वेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री महागणाधिपतये नमः। नानाविधं परिमलपत्र पुष्पं समर्पयामि। ओम तांबूलं प्रतिगृहीतां। ओम श्री वर्षिद्विनायकस्वामिने नमः। तांबूलं समर्पयामि। ओम भूर्भुवस्वं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम प्राणाय स्वाहा। अपानाय स्वाहा। समानाय स्वाहा। उदानाय स्वाहा। ओम ब्रह्मण्ये स्वाहा। मध्ये मध्ये एवान् समर्पयामि। नैवेद्यं समर्पयामि। विष्णु मंगलम अशोधनम मंगलम पुंडरीकाक्षम विघ्नेश्वरमंगलम वेदां वेदं पुरुषं हान्तं आदित्यवर्णं तं विच्चवानि सद्भानु रूपां चक्षामि आनन्दमंगलहार्तिकर्पूरनीराजनं समर्पयामि। లేకపోతే అలా పళ్ళుతో పెట్టండి నీళ్ళ పెట్టండి తీసుకెళ్ళి అందరూ పెద్ద పెద్ద చీర వినాయకుడి దగ్గరికి చూడు ఎలా చేస్తా. నేను సేమ్ కెమెరాగా తీసినట్టు తీస్తున్నా. వినాయకుడు
ఓం భూర్భువస్వః దుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో నః ప్రచోదయాత్. ఓం ప్రాణాయ స్వహ అపానాయ స్వహ సమానాయ స్వహ ఉదానాయ స్వహ. ఓం బ్రహ్మణ్యే స్వహ. మధ్య మధ్యే పానం సమర్పయామి, నైవేద్యం సమర్పయామి. ఓం నాని కాని చ పాపాని జన్మాని కృతాని చ తాని తాని ప్రదక్షిణా పదే పదే పాపోహం పాపకర్మాహం పాపాత్మ పాప సంభవాం. రాయమాం కృపే దేవ శరణాగరవత్సరాం. అన్నదా శరణం నాస్తి దేవ శరణం భవ. తస్మస్కారేణ భావేన రక్షాం. ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమః. ఆత్మ నమస్కారాన్ని సమర్పయామి.